तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ब्लास्ट मैटर, बिल्कुल हिट गाना होली के, बिल्कुल नया कंपोजिशन, नया धुन के साथ भाई। अगर एकरा के रउआ बढ़िया से म्यूजिक बना के बढ़िया से गायकी करे तनी तो 100% बा गाना की मार्केट में ब्लास्ट कर जे होली के सीजन में। इससे पहले रउआ सबसे एगो बात कहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी, नया नया मैटर रउआ सबके नइखे मिलत, बढ़िया से गायकी नइखे कर पावत, नया तुकबंदी नइखे मिल पावत, तो अगर हमारा चैनल पे आ गइल बंदे चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। काहे कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होखे या भोजपुरी, बेवफाई सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग या झलकुटन या धोबी दासू गीत या विदाई गीत या विवाह गीत या पूर्वी निर्गुण, हर एक प्रकार के सॉन्ग रवा के हमारा चैनल से बिल्कुल उचित चार्ज पे मिली। तो चलिए देखिए आज के मैटर का बा आ कैसे के गाँव बा, का शब्द बा एकर। पहले शब्द देख लिए का शब्द बा कि माल होली में नया देखे आइल बाटे, सारा लइकन के मन चपचपाइल बाटे, कि मनिए होली में का बुरा जब लगुआ लगी हैं, गोरी के ढूंढी में लगा दस अबीर जब भगिनवा के फुआ लगी हैं, इनका झूला के रंग सा रसगुल्ला जब भगिनवा के फुआ लगी हैं। ताई देखिए कि गाँव के कैसे बा, कौना भाव में गाँव बरुआ सबके गा के लय भी बताओ तनी कितना बढ़िया लय बा, कितना बढ़िया धुन बा एकर। अगर वह बढ़िया से गायकी कहते हैं 100% बाकी गाना मार्केट में बाजी। तो चलिए देखिए गाँव के कैसे बा के कि महल होली में नया देख आइल बाटे, सारा लइकन के मन चपचपाइल बाटे। सुनो हो कि महल होली में नया देख आइल बाटे, सारा लइकन के मन चपचपाइल बाटे, कि मनी है होली में कबूर जब लगुआ लगी हैं, गोरी के ढोड़ी में लगा दसों अबीर जब भगिनवा के फुआ लगी हैं, गोरी के ढोड़ी में लगा दसों अबीर जब भगिनवा के फुआ लगी हैं, इनका झूला के रंग सा रसगुल्ला जब भगिनवा के फुए लगी हैं। तो उम्मीद करतनी मैटर वह सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रवा फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा, कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सके, व्हाट्सअप कर सके, रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाए। ऐसे पहले रउआ सबसे कहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गायक ना ही, रउआ सबन के खाली समझा सकिले, बता सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करता, रउआ जितना बढ़िया से सजा के गाए उतना बढ़िया ही मार्केट में गाना बाजी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया मैटर, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रउआ सबसे अनुमति चाहतनी। अगर वह म्यूजिक भी बनवाल चाहतनी तो हम अलग से बिल्कुल उचित चार्ज पे बढ़िया से बढ़िया म्यूजिक रउआ सबके मिली। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।